आबऽ ने आ चैनलबा पर एगो विज्ञानके टॉपिक लेके हम अयली हे। तऽ पहिले तऽ तोहनीके चैनलबा पर स्वागत करै हियै कि आबहु आ देखहु। एकरामे कुछ विज्ञानमे भी नया पढ़बै, एकदम लगतै कि तोरा कुछ नया है। देखत आज एगो पाठ उठैली है 8वां क्लासमे इसे लिखल, लेकिन एकरा से कंपटीशनमे भी क्वेश्चन पूछा है। तो देखा समझ जब डिटेल से तो वैजा भी काम देते या ई क्लास में भी काम देते। तो एगो पाठ के नाम हो दहन आ ज्वाला या चीज़ों का जलना, माने एकरा में हमनी सिखबै कि जला है कोई चीज़ कैसे, फिर ज्वाला का चीज़ है, ई सब। तो ये कुछ बिंदुवार लिखली है। पहले पढ़बै हम बतबै कि दाह और अदाह पदार्थ का होबै, दाह पदार्थ होबा कुछ है और अदाह का होबै। ओकर बाद सिखबै कि दहन के लिए आवश्यक शर्त, यानी कोई चीज़ जलत कैसे, सलाई रहत तबे जलत कि बिन सलाई के भी जल जाए, बिन लाइटर के भी जल सके है कि न जल सके है। ई तरह से एकरा में बहुत चीज़ बतबै आ एकदम नया लगते। बिन सलाई के भी आग जला के देखबै आ बतबै कि ऐसे जल जाए है, तोरा कह देबू आ तू अपने भी करके देख लिह। ऐसे ही जो है दहन पर नियंत्रण, माने ई तो आग लगा दिलियै तो ओकरा बुझाना भी हमर फर्ज बना है। तो दहन पर नियंत्रण माने आग पर काबू कैसे पाएम, एकरा में तरह तरह के आग बताबो। मनुष्य के शरीर में आग लगल तो कैसे ओकरा से बचबा, जे है गैस सिलेंडर में आग लगली ओकरा से कैसे बचबा या नियंत्रण कैसे पैबा। ऐसी जो है तोरा बिजली के तार से लग गई वहाँ कैसे बचबा, का सावधानी बरते पड़तै, ई सब चीज़ एकरा में बतबै तो बहुत रोचक लगतो। साथ साथ एकरा में बतबै कि माचिस के कहानी सलाई आयल कैसे, सलाई के जे है ओकरा में तिल्ली जे बनल रहे वो कौची के बनल रहे, पहिला बार वो बनल तो तिल्ली कौची के बनल हल, वो जो खोली रहो खोलिया के ऊपरे जे लगल रहे करिया नियन, वो करिया कौन चीज़ रहे है, ओकरा का नाम है, रसायन शास्त्र में ओकर का नाम देल गेलै है। वैसे मोमबत्ती के पढ़बै कि मोमबत्ती कैसे बनल है आ मोमबत्तिया के जलेला पर जे लौ बना है वो लौ के बारे में विस्तार से पढ़बै कि ओकरा में 3 गो जो क्षेत्र बना है वो क्षेत्र कौन कौन है आ उ क्षेत्र में ऊष्मा के वितरण का होबा है आ तीनों क्षेत्र है कौची, एकर बारे में खूब डिटेल से पढ़बै तो खूब रोचक लगतो। अभी तक अगर चैनल पर नया है तो तनी चैनलवा के सब्सक्राइब कर the, काहे कि एगो आज ऐसा ना है कि उदाहरण दै थियै, डेली देबै आ एकरा में CBSE board ला लड़का के लिए भी केमिस्ट्री के वीडियो देबै, फिजिक्स के देबै, ओकर इंग्लिश में रहते, मगही में रहती, खाली बिहार बोर्ड के लड़कन के लिए। ये अगर तोरो अच्छा लगी थी तो समझ सका है कोई बेहतर चीज़ है, कोई ऐसा खराब चीज़ तो है ना कि भाई मगही खराब चीज़ है। तो देखा वो अगर अच्छा लगतो तो लाइक करिहा आ कमेंट करके भी जरूर कहिया कि कैसन पसंद पड़ल, कि सबसे पहला वीडियो दी थी हो तो हमरो आशा लगत कि ना अच्छा लगल, ओकर बाद आउ बेहतर वीडियो आवत। तो देखा एक एक करके समझा ही। पहला पॉइंट हो दाह एवं अदाह पदार्थ। दाह पदार्थ वैसे सभी पदार्थ जो आसानी से जल जाएं दाह पदार्थ कहलाते हैं, तथा वैसे सभी पदार्थ जिनमें आग नहीं पकड़ता हो, जिनमें आग नहीं लग सके, अदाह पदार्थ कहलाते हैं। हे का भाई, तो ईंटा है कहीं लहरा के देखावा तो लहरत है, मट्टी के ढेला है कहीं लहरत है, गोइठवा तुरंत जे है गोबरा के एगो ढेला बना ला ओकरा लहरा के देखावा तो लहर जतै नहीं ना लहरतै। तो ई सब हो गलो अदाह पदार्थ। अदाह पदार्थ कौची हो गलै कि एजा सूखल कागज हवा तो जल जतबा फट से, ऐसी धूप है या लकड़ी के सूखल टुकड़ा है तुरंत जल जतै। सूखल गोइठा है जकरा उपले कहल जाए है शुद्ध हिंदी में, ई भी जल जतै। तो ई सब हो गलो दाह पदार्थ, आ जे न जला ही हो गल बा अदाह पदार्थ। तो अब ई तो समझ गला। अगला पॉइंट हो, ई 2 गो पॉइंट एकरा में सबसे इम्पोर्टेंट चीज हो आ एकरे कंपटीशन में ज़्यादा योगदान हो। यहाँ से कंपटीशन में भी एकरा से क्वेश्चन पूछा है, देखिए तो नहीं अपने कहवा कि ना ठीक है, जरूर पूछा है। अब एक एक करके पढ़ा कि दहन के लिए आवश्यक शर्त का है भाई, कि माने कोई चीज़ जलत कैसे ये हम कैसे पता करें। तो देखा दहन के लिए आवश्यक शर्त का है, ई हमनी पहले अब देखे के प्रयास करें। अगर दिमाग में लगित होतबा कि ना जलेला सलाई जरूरी है, लाइटर जरूरी है, मट्टी के तेल जरूरी है, तो ये सब एकदम बेकार चीज़ है, उस सब के आवश्यकता नहीं है। तो का आवश्यक है, तो सबसे पहले जरूरी हवा ऑक्सीजन, दूसरा चीज जरूरी हवा दाह पदार्थ माने जले वाल सामान रहे तब, आ तीसरा चीज हवा ज्वलन ताप तक पहुँचने का उपाय, ज्वलन ताप तक पहुँचने का उपाय। एक एक करके अब समझा कि होगा का है। तो देखा ऑक्सीजन है, ई कैसे जरूरी है, कैसे देखबी? तो देखा, घर एगो मोमबत्ती ले लिहा और मोमबत्तिया के जला दिहा। जलेला के बाद जब बढ़िया से जले लगतो तो एगो एकरा गिलास से या कोई बड़ा बर्तन जेकरा से पूरा ढक जाए ढक दिहा। गिलास से शीशा के गिलास से ढकबा तो बहरी से दिखाई देतवा बढ़िया से, अब पता चलतवा। देखिए कि थोड़ा देर जला है या जलला के बाद मिल मिलाए तो हल्का हिला है, आ हिला के बाद फिर बुझ जाए, पूरा काला शीशवा पर लग जातवा। तो ऐसे काहे होलै? काहे कि एकर अंदर जो ऑक्सीजन हलवा पहले से, वो ऑक्सीजन से तो ई थोड़ा देर जल रही, आ फिर ऑक्सीजनमा जैसी बंद हो गई, एकरा में नहीं अब गई तो अंदर भर गई कार्बन डाइऑक्साइड आ सौंसे के करिया कर दिलो, आ एकरा से कार्बन निकल भी मोमबत्तिया से उ सब इन्हीं बैठ गए। तो ऑक्सीजन ई सिद्ध कर है कि ऑक्सीजन मिलना जरूरी। यही कारण घर में जो मम्मी चूल्हा पर खाना बनबहतुन गैस चूल्हा पर, वो गैस चूल्हा के बर्नर जेकरा से फ्लेम निकले ओकर नीचे देखिए एगो छेद ऐसे बनल रहे। छेदवा काहे बनल रहा है? काहे कि एने से जैसे ही LPG gas है तब तो ऑक्सीजन एकरा में मिल जाए, और ऑक्सीजन मिल के यहाँ जलतो तबे ही बढ़िया से जला है, ब्लू फ्लेम निकलतो तबे जानी है कि बढ़िया से जले थे। जैसे ही कोई आओ फ्लेम निकल लो, रेड निकल लो या कुछ आओ तरह से निकल लो तो मान ल कि बढ़िया से न जले। तो ये जो है ये छेद साफ रखल जा है, एकरा हमेशा साफ कल जाए। तो यहाँ भी बतलियो कि ऑक्सीजन जरूरी है सबसे पहला चीज। दूसरा दाह पदार्थ, अगर जले सामान्य न रहती कुछ ही जलती भाई, ईंटा रख दो ओकरा में सब चीज तू जुटा दो, जले कहीं कहीं नो नहीं जलता है। तो ये तो भाई एकदम इम्पोर्टेंट हो के दाह पदार्थ चाहिए। अब तीसरा हवा ज्वलन ताप तक पहुँचने का उपाय। अभी ज्वलन ताप पहले का है ये समझा। देखा एगो अथी ले ली है, एगो कागज, कागज लेके एगो मैग्नीफाइंग ग्लास जे अछरिया बढ़ेबे जावा है ओकरा लेके आ धूप में एकरा ऐसे करके फोकस करी है। तो निकला भी होत लइकन ई सब ज़्यादा एक्टिविटी करे है, एक जगह फोकस करवाए या तेज रोशनी आती तो थोड़ा देर रखले रह तो अपने आप ही जल जतवा, अपने आप ही कुछ होतवा जले लगतवा, पूरा कागजवा जल जतवा। तो काहे होले? एकरा में भूत तो नया के सलाई जला देलकै, या ऐसा तो नहीं कि कुछ एक एकरा में मने आ गए बिन सलाई के जल गलो नहीं जा। ऐसे ही एगो जो है रासायनिक पदार्थ है फॉस्फोरस, सफ़ेद फॉस्फोरस जो है ओकरा ऐसे हवा में बहरी रखबा कि अपने से फूल से लहर जतबा। ओकरे प्रयोग कर है जदुगर बन इन अंगुलिया में लुका लेतबा जा थोड़ा सा सफ़ेद फॉस्फोरस, हाँ वैसे कतबा के देखा आग जला दही अपने अपने देखा कुछ ना है, एक छोड़तबा जा से आग जल जा है, आ फिर बिस्कुटवा नीचे से निकाल दे कहो कि देखा लहरा के बिस्कुट बना दे। तो ये सब के प्रयोग वजह करा है। तो ये सफ़ेद फॉस्फोरस भी जल काहे जला है कि एकर ज्वलन ताप बहुत कम है, माने वैसन ताप ज्वलन ताप ओकरा कहल जाए है जेकरा पर पहुँचला पर कोई सामान जल जाए। तो जे कमरा के तापमान हवा तोर 25 डिग्री ओकरा से एकर बहुत कम तापमान है। यही चलते एकरा बचावे ला दुकानदार मट्टी के तेल में डुबा के रखा है, काहे कि एकर ज्वलन ताप बढ़ जा है मटिया के तेलवा पर डाले में डुबा लेते एकरा था ना, तो ई जे हो फुर से लहर देती सब दुकान में के लहरा देते। तो ई सबसे बतावे के हम प्रयास यही कली कि जलेला सलाई लाइटर आवश्यक ना है, जलेला ज्वलन ताप आवश्यक है। और ज्वलन ताप वो ताप है जेकरा पर पहुँचला पर कोई पदार्थ जले लगे। तो ई जे हो ई सब जे है ज्वलन ताप पहुँच गए तो जले लगले। तो ई तीनों चीज जरूरी है जलेला। अब माचिस लाइटर तक काहे लगबै? तो माचिस लाइटर ज्वलन ताप तक पहुँचे के उपाय है। जैसे मान लेली कि इसे कागज हमरा है जलवेला तो सलैया इसे जला के ले जाही तो ई धीपा है माने गरम होबा है, या गरम होइत होइत धीरे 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 एकर ज्वलन ताप मिल जाए, आ ज्वलन ताप मिल जाए तो फूर से लहर जाए। ई लहरला के बाद फिर आगे जतै वही वाला ताप गर्मी मिलतै, एकरो ज्वलन ताप मिल जतै एहू लहर जतवा, फिर आगे जतै यही जो ज्वलन ताप पहुँच जतै यही जो लहर, ऐसे करके पूरा जो है कम्बसन के काम होबा है लहरे के। तो ये सब जो इतना लाइटर हवा तोरा सलाई हवा या आग दे दा या किरासन तेल दे दा, इस सब के वही उपाय अथी हवा काम कि ज्वलन ताप तक ये सब पहुँचे के उपाय में आवा है। अब हो कि आग तो लगा देली तो लगा के अगर छोट हूँ तो ना तोरा तो नियंत्रण भी ओकरा पर पावे के जरूरी ना है कि कैसे आग पर काबू पा लेऊँ, कैसन आग लगल है तो ओकरा पर कैसे हम नियंत्रित कर लेऊँ, बेहतर बना लेऊँ। चूँकि पढ़ल लिखल आदमी के ही ना काम है भाई कि कैसनो सिचुएशन रहे ओकरा हैंडल करे, ना कि खाली मैया का मैया चिल्लाइत रहे। तो देखा आग अलग अलग टाइप के आग रहे, ओकरा पर नियंत्रण के भी कई गो अलग अलग तरीका। तो पहले चलहिवा जे सबसे ज़्यादा हमरा भी जरूरी लगा हो कि कोई मनुष्य के शरीर में आग लग गई, ये अगर गलती से भी लग सके है ना तो ढेर ऐसनो हथिन कि थोड़ा मन ज़्यादा उत्पाती होवऽ हथिन तो ओहू लगा ले हथिन। तो मान लेली कि अगर कोई मनुष्य के शरीर में आग लगल है तो ओकरा में हम कैसे नियंत्रण पाएँ। तो देखा ये तीन चीज है, ये तीन चीज में से कोई एक चीज अगर हटा देबा तो आग पर नियंत्रण तोरा मिल जतबा। तो एक एक करके चला, मान ला कि दाह पदार्थ हटावल चाहिए था तो जेई लगैलन है तोर गोतिया में के हत या चाची जी हत, इनका उठा के फेंक देबा। दाह पदार्थ तो ही ना हत भाई, इनका उठा के फेंक देबा। दुश्मनी हत उठा के फेंक दिया कि जे तनी मनी बचतन, ओहू कहानी खत्म। तो दाह पदार्थ हटाना तो संभव ना है जा। तो अब एजा का करबै भाई, अब देखा ज्वलन ताप तक पहुँचने का उपाय। तो ज्वलन ताप तो पहुँचल हो, अब तू का करबा कि बढ़ा सकह। बढ़वे ला का कर सकही कि पानी डालबे, लेकिन भूल के भी पानी न डाली है। पानी डालबा तो जैसे हमनी के चमड़ी होबा है, ये पूरा चमड़िया गरम होल है। गरम होला पर पनिया डालबै तो एक बैग सिकुड़े के प्रयास करता या सिकुड़े में ऊपरला सब चमड़ा खत्म हो तो एकदम उजला उजला शरीर तो नजर आ जतवा। जैसे कभी खांसिया के चमड़िया निकाला पर देखला ना तो उजला टंगल रही, वैसने शरीर हो जतवा, जे जान रहतो हो कहानी खत्म हो तो। चलते ज्वलन ताप में भी कुछ न कर सक आ दाह पदार्थ में भी कुछ न तू कर सक। एकरा में का करबै, ऑक्सीजन हटा देबै। एतबर गो कम्बल लबै जेकरा से पूरा शरीर ढक दे। जब पूरा शरीर ढक देबै तो ऑक्सीजन कन्हू से जतै, एने ओने कन्हू से जतै, आ न जतै तो अंदर ऑक्सीजन न मिलती, आग न लहत और जो है बुझ जतै आग। आ उनका फिर हटा के और जहाँ होती उचित उपचार करबै। इनमें सावधानी यही बरते के हो कि मान लेली कि अगर शरीर में इनकर आग लगल है तो ऐसा न है कि वही जे माने जाके या फिर माने ऐसा न करा कि लपटा जा तोरे में, क्योंकि लगल है तो बेचैन है भाई, सबसे पहले तोरे भी बचे में लपटे तो वह तोरों में आग लग जाता। कपड़ा इतना बड़ा रखना है कि अपन शरीर बचाते हुए ओकर शरीर ढक देना, तभी एकरा में आग पर तो नियंत्रण पैबा मनुष्य में। अब दूसरा इम्पोर्टेंट चीज़ हवा गैस सिलेंडर। सबके घरे अब जो है गैस चूल्हा आयल है, गैस सिलेंडर आयल है, तो एकरा में अगर आग लगतै तो एकरा पर नियंत्रण कैसे पायल जाए। तो देख एकरा में कई जगह आग लग सक। आग मान लेली कि एहिजा चूल्हा के आसपास कहीं लगल है, एने लगल है तो एने लगल है, तो एकरा में तो भाई तीनों काम कर सका। कैसे करबै देख, रेगुलेटर बुता दिलिए, जैसे बंद कर दिलिए रेगुलेटर से तो दाहे पदार्थ हट गए। अब तनी मनी अगर जलतो है तो पनियो डाल देबहूँ, ज्वलन ताप बढ़ा देबहूँ, वो भी काम हो गए ना। तो ऑक्सीजन हटा दे सक है, माने ओकरा ढक देबहूँ बढ़िया से कपड़ा से, तब भी बुझ जा सक है। तो एने अगर आग लगल हो पाइप के इधर, तब तो खैर नियंत्रण पावे के तीन में से कोई एक उपाय अपना लेवा, आग बुझ जाए। अगला उपाय है, हालांकि दाह पदार्थ बंदे कर दी है, चूँकि हल्का फुल्का हो तो मान लेली कि ऊपर से ऑक्सीजन बंद कर देवा तो काम बुझ जतै, वो कोई मामला नहीं, फिर न जलते। लेकिन अगर ज़्यादा हो तो दिक्कत होत बा तो सबसे पहले रेगुलेटर जरूर बंद कर दिया। अब दूसरा हो कि एकरे आसपास लगली सिलेंडरे भी लगल है, तो ई सिलेंडर भी कैसे बुझाएं भाई। तो दाहे पदार्थ हटाना माने सिलेंडर उठा के फेंक देबा, उठावे जब उड़ गलो तो कहानी हो गलो तोरो खत्म। तो एकरा दाहे पदार्थ ना हट सका है, कौची होते जहाँ। अब देखा ज्वलन ताप तो पहुँचल है, अब एकरा बढ़ा सका ही तो बढ़ावी कैसे, पानी डाल के। अगर ये बहुत गर्म हो अब पानी डालबी तो ब्लास्ट कर देती, कहानी तोरो खत्म हो गई। तो ये भी न कल जाए, जा का कल जाए कि ऑक्सीजन हटाना है। कोई एगो बढ़िया बड़ा तौली ले लेबै, उ तौलिया के भिंगा लेबै, जूट के बोड़ा उड़ा, आ एकरा ऐसन करबी कि पूरा ढक देऊ। एकरा में सावधानी यही बरतना है कि हथवा तोर ढकायल रहो न, तो अगर सट तो हथवा तो लोहा है बहुत गर्म होली तो ये हथवे पर तोर क्षति कर देतवा। तो पूरा हाथ इसे ढक के आ ले जाके ऊपरे से इसे एकरा ढक देना है, तो ये आग पर काबू पा लेवा। तो ये हो दूसरा टाइप के आग। तीसरा मान लेली कि शॉर्ट सर्किट से लगल है, तार कहीं टकरा गए या आग लग गए, तो एकरा में अब का करी भाई, तो ऑक्सीजन तुरंत हटावे जब तब लाइन मारबे करत। दाहे पदार्थ हटाब तार उर कन्हू तो अगर खींच खाच करब तो ओकरो में लाइन मार दे सके है। आ ज्वलन ताप पहुँचल है तो एकरा अगर बढ़ावे के प्रयास करब माने पानी मारबा तो ओहू में करेंट मारतो, काहे कि शुद्ध जल ना होवे, शुद्ध जल में ना आवे लाइन, लेकिन ई शुद्ध जल ना होवे, एकरा शुद्ध कहल जाए लेकिन बड़ी माने मिनरल मिलल रहे। तो तीनों में से कोई काम न कर सके तो आग ना बुझत। बुझत कब बुझत, तो सबसे पहले जो मेन वायर आयल हो पोल पर से एकरा पहले हटावा, खींच के तोड़ द, MCB हवा ओकरा से ऑफ कर द, या फ्यूज हवा ओकरा निकाल द, लेकिन एकरा सबसे पहले खत्म कर। ई जब खत्म कर देबा तब यहाँ आग कुछ अपने आप कम जतई। और ओकर बाद कोई काम कर सक है, तार हटा दे सक है, ऊपर से कंबल से ढक दे सक है, पानी मार दे सक है, कैसहू करबा बुझ जायत, लेकिन ई सबसे पहला आवश्यक। ई न करबा तो फिर हो सका हो कि अपने भी न बचबा, अपने भी एकरे में साथे लहरे लगवा। फिर ये तीसरा तरीका के आग हो। एगो चौथा तरीका हो कि मान ले कि पिंज है, नेवारी उवारी जो घर में रह है, पुआल उआल ओकरा में आग लग गई, तो एकरा पर कैसे बुझाए? तो ऑक्सीजन हटाना तो कम एरिया में अगर रहती, इतनी सुन में रहती तभी ना ऑक्सीजन हटा दमू कि कितना कमलिया तोप दिला या चदर उदर कुछ से तोप देवी तब बुझ जती। पूरा में आग लगल तो ऑक्सीजन हटता है, एतबर को कहाँ से कम्बल हवा। दूसरा चीज दाहे पदार्थ हटाना है, तो दाहे पदार्थ कब हटते? जब एक आध गो नेवारी में मैंने शुरुआत की आग है तो एकरा भाई निकाल के फेंक देबै, तो एक आध गो में रहती तो ना, पूरे में जब लग गई तब तो यहू संभव ना है। दाहे पदार्थ कितना हटाबू तो सटिए ना पेबा, हटेबा का। अब है एक गो बतलै कि ज्वलन ताप एकर बढ़ाना, तो यही चलते जैसे पिंज में आग लग जाए तो बोलबल जाए फायर ब्रिगेड वाला के, और पनिया के प्रेशर से जा मारे है। जैसे पनिया के प्रेशर से मारलै तो सबसे पहले का हो गलै कि एहिजा जे पुआल है ई वाला जे है एकर ज्वलन ताप बढ़ गए। बढ़े के साथ साथ अगिया जे बुझलै तो वो अब कार्बन डाइऑक्साइड एजा बनबे लगलै, माने कार्बन डाइऑक्साइड भी बढ़ गए, ज्वलन ताप बढ़ गए या कार्बन डाइऑक्साइड भी एकर आसपास आ गए, आ वो अगिया जा है बुझ एकरा पर हम नियंत्रण आराम से पा सके। ऐसने अलग अलग टाइप की आग है तो ओकरा पर दिमाग लगा के नियंत्रण पावल जा है। खाली दिमाग में ही रखी है कि तीनों में से कोई एगो काम जब हम करम तबे आग बुझ सके। ओकरा में सावधानी बरतना है कि अपन शरीर पहले बचावा तबे ना आग बचा सक है, न तो अपने ही न बचबा, आग पर नियंत्रण कैसे पा लेबा। यही आज तीन टॉपिक चर्चा कलियो है। अगला एगो आओ वीडियो दे देबै जेकरा में माचिस के कहानी और मोमबत्ती के बारे में बता देबै। तो इतना वीडियो अगर अच्छा लगलो है तो चैनलवा के लाइक कर ली है, काहे कि तो एगो आज बानगी न दिली है भाई कि न देखा ऐसने ऐसन लगातार वीडियो जतई तो नहीं कि ऐसा ना होती कि मैंने गांव में रहे से कोनो पढ़ाई कम मिल जतई या कहीं रहबा तो पढ़ाई बड़ी बढ़िया मिल जतई। ये हमनी प्रयास शिक्षक होवे के नाते यही करी थी। एकरा में सहयोग हमारा आउ सब भाई भी करता थी। तो चैनल के एक बार सब्सक्राइब कर ला, बेल आइकन दबा दिहा ताकि वीडियो जो डेली देही तो नोटिफिकेशन मिल जतवा, वो देख लेबा आराम से। तो ठीक हवा, अब सबके बढ़िया से मन लगा के पढ़ा, अच्छा लगतो तो लाइक जरूर करिहा।